ਆਪਣੇ ਨਾ ਬੁਰਸ਼ ਦਾ ਕੋਈ ਬੰਦੋਬਸਤ ਕਰ ਲਈ ਹੁਣ ਤੂੰ ਦੁਬਾਰਾ ਇਹਨੂੰ ਲੈ ਲੈ ਮੈਂ ਕਸਮ ਵਾਲੀ ਗੱਲ ਹੈ ਤੋੜ ਕੇ ਸੁੱਟ ਦੇਣੇ ਲੋ ਜੀ ਤੁਹਾਡੀ ਭੈਣ ਦਾ ਪਹਿਲਾ ਰੋਜ਼ਾ ਵਾ ਸਾਰੇ ਦੁਆ ਕਰੀਓ ਕਿ ਰਾਮ ਡ੍ਰਿਪਾਂ ਨਾਲ ਲਵਾਉਣੀਆਂ ਪਈਆਂ ਨੇ ਇਹਨੂੰ ਹੁਣ ਆਪਾਂ ਕਰਦੇ ਆ ਸਲਾਦ ਮੈਂ ਕਰਨੀ ਹੈ ਨਾ ਮੋਟਾ ਕੀ ਲੈ ਕੇ ਆਇਆ ਮੋਟਾ ਚੋਲ ਲੈ ਕੇ ਆਇਆ ਅਸਲਾਮੁ ਅਲੈਕੁਮ ਜੀ ਇਹਨੂੰ ਮੇਰਾ ਨਾਮ ਹੈ ਅਨੂਸ਼ਾ ਤੁਹਾਨੂੰ ਮੇਰੀ ਆਵਾਜ਼ ਤੋਂ ਪਤਾ ਚੱਲ ਹੀ ਗਿਆ ਹੋਣਾ ਕਿ ਆਪਾਂ ਹੁਣੀ ਹੁਣੀ ਸੁੱਤੇ ਹਾਂ ਆਪਾਂ ਹੁਣੀ ਹੁਣੀ ਸੁੱਤੇ ਹਾਂ ਅਤੇ ਟਾਈਮ ਹੋ ਰਿਹਾ ਇਸ ਟਾਈਮ 3:30 ਸਾਨੂੰ ਤਾਂ ਇਹੀ ਨਹੀਂ ਪਤਾ ਕਿ ਸੈਰੀ ਕਿਸ ਟਾਈਮ ਸ਼ੁਰੂ ਹੋਣੀ ਅਤੇ ਕਿਸ ਟਾਈਮ ਖਤਮ ਹੋਣੀ ਹੈ ਮੈਨੂੰ ਤਾਂ ਲੱਗਦਾ ਯਾਰ ਖਤਮ ਹੋਣ ਵਾਲੀ ਆ ਮੋਟੇ ਨੂੰ ਮੈਂ ਇੰਨੀ ਦਵਾ ਲਾਇਆ ਕਿ ਮੋਟੇ ਉੱਠ ਜਾਓ ਮੋਟੇ ਉੱਠ ਜਾਓ ਮੋਟੇ ਰਾਤ ਨੂੰ ਦੇਰ ਨਾ ਸੌਂਦੇ ਇਸ ਲਈ ਦੇਰ ਨਾ ਹੀ ਉੱਠਦੇ ਆ ਮੋਟੇ ਉੱਠ ਜਾਓ ਤੁਸੀਂ ਵੇਖ ਸਕਦੇ ਹੋ ਸਾਰਾ ਹਾਲੋ ਹਵਾਲ ਠੀਕ ਆ ਕੱਲ੍ਹ ਮੈਂ ਬਹੁਤ ਕੰਮ ਕੀਤੇ ਬੜੇ ਕੰਮ ਕੀਤੇ ਅਤੇ ਥੱਕ ਟੁੱਟ ਕੇ ਸੋ ਗਈ ਸੀ ਇਸ ਲਈ ਮੇਰੇ 'ਚ ਹਿੰਮਤ ਹੀ ਨਹੀਂ ਸੀ ਕਿ ਮੈਂ ਨਾ ਮਾੜਾ ਕਿ ਵੀ ਗੰਦ ਚੱਕ ਸਕਾਂ ਆਪਾਂ ਕਰਦੇ ਹਾਂ ਸਾਲਨ ਨੂੰ ਗਰਮ ਅਤੇ ਜਦੋਂ ਮੈਂ ਰੋਟੀ ਬਣਾ ਲਵਾਂਗੀ ਨਾ ਉਦੋਂ ਮੈਂ ਤੁਹਾਡੇ ਭਾਈ ਨੂੰ ਭੇਜਾਂਗੀ ਦਹੀਂ ਲੈਣ ਕਿਉਂਕਿ ਉਹਨਾਂ ਨੇ ਤਾਂ ਦਹੀਂ ਖਾਣਾ ਨਹੀਂ ਉਹਨਾਂ ਦੇ ਜਲਨ ਵਗੈਰਾ ਹੁੰਦੀ ਹੈ ਅਤੇ ਮੇਰੇ ਲੱਸੀ ਤੋਂ ਬਗੈਰ ਰੋਜ਼ਾ ਰੱਖਿਆ ਨਹੀਂ ਜਾਣਾ ਨਾਲੇ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸਦਾ ਕਿ ਤੁਹਾਡੀ ਭੈਣ ਦਾ ਇਹ ਪਹਿਲਾ ਰੋਜ਼ਾ ਵਾ ਮੈਨੂੰ ਢੇਰ ਸਾਰੀ ਨਾ ਹਿੰਮਤ ਫਰਾਹਮ ਕਰਨਾ ਕਮੈਂਟ ਦੇ ਵਿੱਚ ਕਿ ਮੈਂ ਨਾ ਇਸ ਦਫ਼ਾ ਸਾਰੇ ਰੋਜ਼ੇ ਰੱਖ ਸਕਾਂ ਮੈਂ ਮੋਟੇ ਨੂੰ ਕਿਹਾ ਮੋਟੇ ਮੈਂ ਨਾ ਪਾਲਕ ਵਾਲਾ ਪਰਾਂਠਾ ਖਾਣਾ ਅਤੇ ਮੋਟੇ ਕਹਿੰਦੇ ਤੁਹਾਨੂੰ ਨਾ ਸਾਰੀ ਡੈਡੀ ਪਿਆਸ ਲੱਗਦੀ ਰਹਿਣੀ ਆ ਹਲਕੀਆ ਕਰ ਦਿੰਦੇ ਆ ਨਾਲੇ ਪਿਛਲੇ ਰਮਜ਼ਾਨ ਪਤਾ ਕੀ ਸੀਗਾ ਕਿ ਨਾ ਸੈਰੀ ਮੁੱਕਣ 'ਚ ਘੰਟਾ ਰਹਿੰਦਾ ਸੀ ਅੱਧਾ ਘੰਟਾ ਗੈਸ ਚਲੀ ਜਾਂਦੀ ਸੀ ਇਸ ਲਈ ਮੈਂ ਕਹਿ ਰਹੀ ਹਾਂ ਕਿ ਮੈਨੂੰ ਪਤਾ ਹੀ ਨਹੀਂ ਹੈ ਕਿ ਸੈਰੀ ਕਦੋਂ ਸ਼ੁਰੂ ਹੋਣੀ ਹੈ ਕਦੋਂ ਖਤਮ ਹੋਣੀ ਆ ਹੁਣ ਆਪਾਂ ਧੋ ਕੇ ਲੈ ਕੇ ਆਉਂਦੇ ਹਾਂ ਚਮਚਾ ਅਤੇ ਆਪਣਾ ਸਾਰਾ ਸੈਟਅਪ ਕਰਦੇ ਹਾਂ ਰੋਟੀ ਬਣਾਉਣ ਦਾ ਅੱਛਾ ਯਾਰ ਅਚਾਨਕ ਹੀ ਨਾ ਥਰਮਲ ਮੱਚ ਗਈ ਮੈਨੂੰ ਲੱਗਿਆ ਕਿ ਨਾ ਪਾਣੀ ਚੱਲ ਗਿਆ ਸੀ ਨਾ ਮੈਨੂੰ ਲੱਗਿਆ ਲੋ ਵੀ ਸੈਰੀ ਨਿਕਲ ਗਈ ਹੈ ਫਿਰ ਹੁਣ ਐਲਾਨ ਹੋਇਆ ਵਾ ਕਿ 1:20 ਪਏ ਆ ਇੱਥੇ ਤੁਹਾਡੇ ਭਾਈ ਲੈ ਕੇ ਆਏ ਆ ਮੇਰੇ ਵਾਸਤੇ ਦਹੀਂ ਇਹਦਾ ਆਪਾਂ ਬਣਾਉਂਗੇ ਲੱਸੀ ਯਾਰ ਤੁਸੀਂ ਸਾਰੇ ਦੁਆ ਕਰੀਓ ਕਿ ਅੱਲਾ ਖੈਰ ਕਰੇ ਮੇਰਾ ਰੋਜ਼ਾ ਸਹੀ ਨਾ ਜਾਵੇ ਮੈਨੂੰ ਤਾਂ ਬਹੁਤ ਡਰ ਲੱਗਣ ਦਿਆ ਵਾ ਨਾਲੇ ਆਪਣੀ ਗੈਸ ਵੀ ਚਲੇ ਜਾਣੀ ਆ ਮੈਂ ਕਿਹਾ ਜਲਦੀ ਜਲਦੀ ਮੈਂ ਨਾ ਰੋਟੀ ਬਣਾ ਲਵਾਂ ਭਾਈ ਤੁਹਾਡੇ ਨੂੰ ਉਠਾ ਕੇ ਮੈਂ ਬਾਹਰ ਭੇਜ ਦਿੱਤਾ ਵਾ ਕਿ ਤੁਸੀਂ ਉੱਠ ਕੇ ਨਾ ਪਾਣੀ ਭਰ ਲਓ ਡਰੰਮ 'ਚ ਪਾਣੀ ਨਹੀਂ ਹੈਗਾ ਅਤੇ ਯਾਰ ਰੋਟੀ ਵੀ ਆਪਾਂ ਨੇ ਬਣਾ ਲਈ ਹੈ ਸਾਲਨ ਵੀ ਗਰਮ ਕਰ ਲਿਆ ਵਾ ਹਲੇ ਪਿਆ ਵਾ ਪੂਰਾ 1 ਘੰਟਾ ਮੈਂ ਕਿਹਾ ਯਾਰ ਸਰਗੀ ਕਰਨ ਤੋਂ ਪਹਿਲੇ ਨਾ ਆਪਾਂ ਬ੍ਰਸ਼ ਕਰ ਲੈਂਦੇ ਹਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਪਤਾ ਹੀ ਹੈ ਕਿ ਇੱਕ ਦੋ ਬ੍ਰਸ਼ ਕਰ ਲਓ ਨਾ ਫਿਰ ਮੂੰਹ ਸੁੱਕਦਾ ਹੀ ਰਹਿੰਦਾ ਵਾ ਮੋਟੇ ਨੂੰ ਭਈਆ ਇਹ ਗੱਲ ਪਿਛਲੀ ਦਫ਼ਾ ਨਹੀਂ ਪਤਾ ਸੀਗਾ ਮੋਟਾ ਸਰਗੀ ਕਰਕੇ ਅਤੇ ਫਿਰ ਬ੍ਰਸ਼ ਕਰਨ ਚੱਲ ਜਾਂਦਾ ਸੀ ਫਿਰ ਮੋਟੇ ਨੂੰ ਪਤਾ ਚੱਲਿਆ ਇੱਦਾਂ ਤਾਂ ਰੋਜ਼ਾ ਟੁੱਟ ਜਾਂਦਾ ਅਤੇ ਸੁਬਹਾ ਸੁਬਹਾ ਬੋਲਣ ਕਿਉਂ ਨਹੀਂ ਦੇ ਬੋਲਣ ਕਿਉਂ ਨਹੀਂ ਦੇ ਸੁਬਹਾ ਸੁਬਹਾ ਮੈਂ ਕਿਹਾ ਤੇਰੇ ਚਾਬੀ ਵਾਲਾ ਖਲੋਣਾ ਵਾ ਤੂੰ ਮੈਨੂੰ ਕਹਿੰਦਾ ਬੋਲ ਤੇ ਮੈਂ ਬੋਲਣਾ ਸ਼ੁਰੂ ਕਰਦੇ ਹੈ ਯਾਰ ਸਾਰੇ ਕਹਿੰਦੇ ਕਿ ਭਾਈ ਆਵਾਜ਼ ਕਿ ਜਾਗਦੇ ਪਏ ਆ ਕਿ ਜਾਗਦੇ ਪਏ ਆਵਾਜ਼ ਆਈ ਨਾ ਤੇਰੀ ਯਕੀਨ ਮੰਨ ਇਹ ਨਾ ਹੋਵੇ ਇਹ ਛੋਟੀ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਵੱਡੀ ਦਾ ਆ ਜਾਵੇ ਛੁਰੀ ਫੇਰ ਦਿਆਂ ਤੇਰੇ ਮੈਂ ਮੈਂ ਕਿਹਾ ਤੁਹਾਨੂੰ ਕਿੱਦਾਂ ਲੱਗ ਰਿਹਾ ਰੋਜ਼ਾ ਰੱਖੇ ਤੂੰ ਮੈਨੂੰ ਇਹ ਕਿਹਾ ਕਿ ਮੋਟੇ ਸਿਰਫ 20 ਮਿੰਟ ਰਹਿ ਗਏ ਉੱਠ ਜਾਓ ਸਹੀ ਹੈ ਤੇ ਮੈਂ ਸੁਣ ਗਿਆ ਉਹਨਾਂ ਨੇ ਕਿਹਾ ਜੀ 1:20 ਪਏ ਮੈਨੂੰ ਪਤਾ ਹੀ ਨਹੀਂ ਸੀਗਾ ਮੈਂ ਕਿਹਾ 3:30 ਹੋ ਗਏ ਮੈਨੂੰ ਤਾਂ ਇਹ ਲੱਗਾ ਸੈਰੀ ਬੰਦ ਹੋ ਗਈ ਮੈਂ ਕਿਹਾ ਲੱਗਦਾ 8 ਫੈਰਾ ਰੱਖਣਾ ਮੈਂ ਨਾ ਯਾਰ ਬਸ ਹੁਣ ਚੱਲ ਜਾ ਪਰੇ ਦਫੇ ਹੋਇਆ ਮੇਰੇ ਤੋਂ ਮੈਨੂੰ ਦੱਸ ਨਾ ਕੀ ਦੱਸਾਂ ਕਿੱਦਾਂ ਲੱਗ ਰਿਹਾ ਰਮਜ਼ਾਨ ਆ ਗਿਆ ਬਸ ਜੀ ਅੱਲਾਹ ਪਾਕ ਦੀ ਸਾਡੀ ਮੇਰੇ ਨਾਲ ਤੁਹਾਡੀ ਸਾਰਿਆਂ ਦੀ ਮਗਫਿਰਤ ਫਰਮਾਵੇ ਇਸ ਮਹੀਨੇ ਦੇ ਸਦਕੇ ਅੱਲਾਹ ਪਾਕ ਤੁਹਾਡੀਆਂ ਜਿਹੜੀਆਂ ਨੇਕ ਖੁਆਇਸ਼ਾਂ ਪੂਰੀਆਂ ਕਰਨ ਅਤੇ ਨਾਲ ਨਾਲੀ ਨਾਲ ਜਿਹੜੇ ਇਨਸਾਨ ਜਾਣ ਬੁੱਝ ਕੇ ਜਾਂ ਜਾਣੇ ਅਣਜਾਣੇ ਕਬੀਰਾ ਸਗੀਰਾ ਗੁਨਾਹ ਕਰ ਬਹਿੰਦਾ ਵਾ ਅੱਲਾਹ ਪਾਕ ਦੀ ਜ਼ਾਤ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਵੀ ਮਾਫ਼ ਫਰਮਾਵੇ ਮੈਂ ਤਾਂ ਬਈ ਇਹੀ ਦੁਆ ਕਰ ਸਕਦਾ ਤੁਹਾਡੇ ਸਾਰਿਆਂ ਲਈ ਤੁਸੀਂ ਵੀ ਆਪਣੇ ਵੀਰੇ ਲਈ ਦੁਆ ਕਰੀਓ ਕਿ ਅੱਲਾਹ ਪਾਕ ਦੀ ਜ਼ਾਤ ਸਾਡੇ ਲਈ ਆਸਾਨੀਆਂ ਪੈਦਾ ਕਰੇ ਬਾਕੀ ਰਹੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਤੇ ਇਨਸ਼ਾਅੱਲਾ ਫਿਰ ਮੁਲਾਕਾਤ ਹੋਏਗੀ ਨਹੀਂ ਤਾਂ ਫਿਰ ਯਾਦ ਹੋਏਗੀ ਜਾਓ ਜਾ ਕੇ ਬੁਰਸ਼ ਕਰੋ ਕਿਤੇ ਹੁਣ ਮੈਂ ਕੋਈ ਦਫ਼ਾ ਨਾ ਹੋਈ ਚਲੋ ਹੁਣ ਮੈਂ ਕਰਕੇ ਆਉਂਦੀ ਹਾਂ ਬ੍ਰਸ਼ ਇੰਨੀਆਂ ਗੱਲਾਂ ਸੁਣਨ ਤੋਂ ਬਾਅਦ ਹੀ ਕਰੀਦਾ ਹੁੰਦਾ ਨਾ ਫਿਰ ਬ੍ਰਸ਼ ਦੱਸਣ ਨਹੀਂ ਹੋਏਗਾ ਐ ਪੇਸਟ ਆ ਬ੍ਰਸ਼ ਬਾਰ ਤੁਹਾਡਾ ਮੇਰਾ ਬ੍ਰਸ਼ ਨਾ ਕਰੀ ਤੇ ਤੁਸੀਂ ਗਵਾਇਆ ਮੇਰਾ ਤੁਹਾਡੀ ਗਲਤੀ ਆ ਹੈਗਾ ਤੁਹਾਡੇ ਭਾਈ ਦਾ ਬ੍ਰਸ਼ ਯਾਰ ਪੇਸਟ ਕਿੱਦਣ ਨੂੰ ਗਈ ਮਾਜ਼ਰਤ ਮੈਂ ਨਾ ਵੀਡੀਓ ਬਣਾਉਣਾ ਭੁੱਲ ਗਈ ਅਤੇ ਨਾ ਮੇਰਾ ਬ੍ਰਸ਼ ਲੱਗਦਾ ਯਾਰ ਪੁੱਤਾਂ ਨੂੰ ਕਿਸੇ ਜਿੰਜੂ ਨੇ ਚੱਕ ਲਿਆ ਬ੍ਰਸ਼ ਨਹੀਂ ਲੱਭਦਾ ਪਿਆ ਹੁਣ ਮੈਂ ਬੁਰਸ਼ ਕਰਦੀ ਹਾਂ ਅਤੇ ਫਿਰ ਅੰਦਰ ਜਾ ਕੇ ਨਾ ਤੁਹਾਨੂੰ ਤੁਹਾਡੇ ਬਾਈ ਦੀ ਚੀਕਾਂ ਸੁਣਾਉਂਦੀ ਹਾਂ ਆਪਾਂ ਵੀ ਬੁਰਸ਼ 'ਤੇ ਪੇਸਟ ਲਗਾ ਕੇ ਨਾ ਉਹਨਾਂ ਵਾਸਤੇ ਲੈ ਕੇ ਜਾਊਂਗੀ ਠੀਕ ਆ ਬੁਰਸ਼ ਆਪਾਂ ਨੇ ਲਿਆ ਨਹੀਂ ਕਰ ਅਤੇ ਤੁਹਾਡੇ ਬਾਈ ਦੇ ਬੁਰਸ਼ ਦੇ ਉੱਤੇ ਮੈਂ ਪੇਸਟ ਲਗਾ ਦਿੱਤੀ ਹੈ ਹੁਣ ਉਹਨਾਂ ਦਿੰਦੇ ਹਾਂ ਜਾ ਕੇ ਅਤੇ ਉਹਨਾਂ ਦਾ ਰਿਐਕਸ਼ਨ ਤੁਹਾਨੂੰ ਦਿਖਾਉਂਦੇ ਹਾਂ ਮੁੰਡੇ ਹੈਲੋ ਇਹ ਤੁਹਾਡਾ ਬੁਰਸ਼ ਆ ਇਹਦੇ 'ਤੇ ਪੇਸਟ ਲਗਾ ਦਿੱਤੀ ਹੈ ਤੁਸੀਂ ਵੀ ਕਰ ਲਓ ਉੱਥ ਕੇ ਯਾਰ ਮੁੰਡੇ ਕਰ ਲਿਆ ਤੁਸੀਂ ਬੁਰਸ਼
मेरा ब्रश नहीं हैगा, पता नहीं कितने चला गया वा। पहले मैं इतने छड़ के गई सी जाती हुई, टोकरी दे विच है गई नहीं है। ये जरासीम जाते एक दूजे के मूँह के सुबह सुबह पता नहीं गंदे जरासीम होंगे मूँह के। जो ब्रश करते हैं ब्रश भी धोते आंदे नाल क्योंकि तू मेरे पल्ले पई हुई है, तू 30 दिन व्लॉग बनाना पहले से आराम है। जल्दी करके आई, भूख लग गई है। लस्सी बना ला। नहीं लस्सी नहीं बनानी। लस्सी उदा ही तुम बनानी नहीं आती, पानी वाली लस्सी नहीं मैं पीनी। नहीं मैं पीनी जाओ। यार हुनी भाई ने कहा 50 मिनट बाकी, आप ना मोटे नु जाके डराते, मोटे मोटे 15 मिनट रह गए। मोटे जल्दी कर लो, 15 मिनट रह गए। हाँ जल्दी जल्दी कर लो, 15 मिनट पे उन्हें क्या सारे दुआ करियो कि रानू ड्रिपा ना लवानिया पाए ने। मोटे नु क्यों है दही तो बहुत खट्टा हो। मोन ने तो सस्ती जगह तो ले आयो। तेरा दिमाग ठीक है। दही नहीं की रेट हुंदा, दही दा रेट क्यों ना लिखना ना। आ दही ना मिल लादा कोई ना पाउडर पाउडर किस केमिकल दा जमांदे है। ए दही नहीं यार, अगे तो खाना मैं तो नहीं खाना, तू खाना वो खा ले। तेन लिया दिया करांगा थोड़ा 10 रुपए दा। ₹5 लिया दिया करी हूं भैया। हुन ते एडा जमाना ओ एडवांस हो गया, 100 रुपए थले दही नहीं दिंदे। अगले कहंदे जा कोला लेके घर जाओ। क्यों नहीं दिंदे 100 रुपए थले दही जी? दिंदे 20 रुपए दिंदे। 20 रुपए का 50 का भी दें दे, तेरी मैं खब्बी बात तोड़ के भेजा ना, तेन फ्री भी दे दे। चले तू तेरी मंगन वाली है, दे दे। शर्म तो नहीं आती बुढ़ी नु मंगन वाली कह दे। हूं हो कुछ लुली लंगड़ी कह दो। ओही लुली लंगड़ी हो जाती बाहर टूट के, तो लुली लंगड़ी हो जाती है। मोटे ने तो भाई साफ इनकार कर दिता कि मैं जो 5 मिनट रहने ना उधर रोटी खानी है, क्योंकि तेरा है फर्स्ट फ्लोर खाली। सही है। मैं ना वैसे तुम एक शुगर की गल दस दवा, कल नहीं ना होंगी सी, कल बिल्कुल नहीं होंगी सी। पढ़े लिखे भी नहीं, पढ़े लिखे तो सके लेकिन यह दीन के बारे कोई जानते नहीं सके। असी कोशिश करते होंगे जो रोजाना होने लगे ना उदो रोटी खाइए। सही है। तो जो दूर तक रोजाना होंदिया होंदिया सी ना उदों तक असं भाई पानी तो पानी पानी तो पानी पानी तो पानी। असं तो ज्यादा टाइम ब्रश कर लीते बाद चो फिर हौली हौली अकल आई कि नहीं यार वो तो रोज़ा ही नहीं होंगे। यानी कि ना मैंने लगता बस जिनी देर मैं रोजे रखे ना उसो अद्धी देर तो मैं मखरू ही किए। अल्लाह माफ करे, कहना नहीं चाहिए क्योंकि अकल नहीं सी। तुम तो अकल सी नहीं सी, तो साढ़े जो बड़े से उन्होंने अकल सातों भी गई हुई थी। सही है ना। तो कहते कोई नहीं होंगे जाना और क्या, रज के पानी पी बह गए। हालांकि जो अजान हो जाए रोजे का टाइम उस वेले खत्म, बल्कि अजाना तो कम अज कम 10 मिनट पहले तुम जी भी चीज खानी पीनी है छड़नी है। सही है। जो तुम रोजा पक्का तो कर लगे हूँ देखो इधर आप तबाही फेर रहे हैं। असं की कह सकते हैं यार किसी को साडा अपना कहने मैं खानी नहीं है। मैं 40 मिनट पे भैया मैं पानी पीना पहला रोजा वा, पहले पहले खानी पैनी। हूँ तुम क्या होया? मैं भी खाना यार। यार मैं शुरू तो इदा किया जिद सारी रोटियां खाई नहीं है, लेकिन मैं सिर्फ एक रोटी खाधी है तो बाकी छड़ दी है। खाधी नहीं जा रही यार, जलन हो लग गई पता नहीं क्यों। मोटे ने मैं इसलिए कह रही थी मैंने परांठा बना दो, मेरे को ईजली नगाया जाना सी। नाले ना मोटे का इंतजार करते करते मैंने पता ही नहीं सी इन्ना टाइम पिया, वरना मैं रोटी देर ना बनानी सी। रोटी ठंडी हो गई उसने मेरा खाने का दिल ही नहीं करन दिया। पई रोटी अपने मोटे के हवाले कर देती, मोटा खाएगा तो दही मैं खाऊंगी। बिस्मिल्लाह। ਤੁਸੀਂ ਸਾਰੇ ਵੀਰਿਆਂ ਨੇ ਭੈਣਾਂ ਨੇ ਭਰਾਵਾਂ ਨੇ ਦੱਸਣਾ ਵਾ ਕਿ ਇੱਦਾਂ ਕੌਣ ਕੌਣ ਰੋਟੀ ਖਾਂਦਾ ਆ, ਕਿ ਨਹੀਂ ਖਾਂਦਾ, ਕਿ ਮੈਂ ਇਕੱਲਾ ਹੀ ਇੱਦਾਂ ਖਾਂਦਾ ਆ ਪੂਰੀ ਦੁਨੀਆ 'ਚ, ਮੈਂ ਤਨਹਾ ਹੂੰ। ਤੂੰ ਬਦਤਮੀਜ਼ ਵੀ ਤਨਹਾ ਕੇ ਸਾਥ ਸਾਥ।
अच्छा जी, मस्जिद हैगी है थोड़ी जी दूर, अजान हो चुकी है, इसलिए मोटा जी अज नमाज पढ़नगे भी ते पढ़ानगे भी। ओ होंगे इमाम ते मैं होंगी मुसलमान। ओ मेरा मतलब कि अवाम। ठीक है, मैं वजू करके आ गई हूँ। तुहाडे भाई वजू करन गए हो या हुन आपां मसाब पिछा लेंदे आ मसले। ओ मोटे दा मसला ते है मेरा मसला। हुन मोटा जी आंदे आ, आपां नमाज पढ़दे आ। हुन आपां करदे आ सलात, मैं करनी है ना। अच्छा जी, मैं नमाज पढ़ ली है, दुआ भी मंग ली है, तुहाड़े भाई इत्थे मंग लिया दुआ, ते फिर मैं चलदी हां ते तुहानू मिलदी हां अफतारी दे टाइम। अल्लाह हाफिज़। The next day। अच्छा जी, कमरे की सफाई आपां ने कर ली है, तुसीं देख सकते हो राती कितना ज़्यादा गंद सीगा, ते मैं करके हटी हाँ उपर वाली फ्रिज साफ। सही है, अज आपां ने उपर वाली कर ली है ते कल आपां करांगे नीचे वाला हिस्सा। ठीक है, हुण टाइम हो गया वा नमाज दा, मैं वजू करके आई हाँ ते आपां पढ़दे हाँ नमाज। 3 hours later। ते जी सरगी ली, मेरा मतलब कि इफ्तारी ली, अफतारी ली ना। हाँ, अफतारी ली मतलब कि रोज़ा खोलन ली आपा बना रहे हैं चिकन विद दाल माँ छिलकियाँ ली। मैं तुहाड़े भाई को मंगवाया सी 100 रुपये का गोश्त, तो हूँ ना लैके दे के गए हैं। चिकन आपा ने भुन लिया वा, हूँ आप इन डालेंगे सारे मसाले वारी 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 वारी। यार इतने स्यापा पै गया वा, मिर्चा मैं सारियाँ पा दती हैं हांडी दे विच। हूँ मैं सोच रही हूँ मैं चेक किनू करावे, मैं पता चलेगा दाल च मिर्चा सही। तुहाडे भाई ने कहा सी हल्की जी मिर्च तेज रखना, क्योंकि दाल च मिर्च फिक्की चंगी नहीं लगती। मैं जिनी हांडी च पाती सी ना उन्हें थोड़ी ज्यादा ही पाती, या तो तेज हो गई होगी या फिर हल्की रह जाएगी। अल्लाह दे सपुर्द भैया। अच्छा मैं तुहानू दिखांदी हले दाल, दाल हले कच्ची है, तुहानू फाइनल लुक ना 10 मिनटां बाद मिलेगी, क्योंकि दाल दे पकन छले इन्ना कि टाइम पिया वा। ठीक है, दाल आ चिकन आ, विच एक कलेजी है, विच एक कलेजी है। ठीक है, 4 बोटियां मैं क्या मोटे 2 रात में खाऊंगे, 2 सैरी टाइम खाऊंगे। सही हिसाब लाया है ना, सैरी दे विच अफतारी दे विच रह गई है 2 घंटे। सही है, मैंने रोज़ा नहीं लगा, मोटे ने रोज़ा बहुत लगा, क्योंकि मोटा अज बहुत खपिया वा। वाह वाह वाह, माशाल्लाह माशाल्लाह, हांडी अपनी हो गई है तैयार, लेकिन गैस भी चल गई है अपने घर। इन्नी की जिनी गैस आ रही है, ए उदो तेज़ होनी है जो अफतारी होने 5 मिनट रहन गए, अफतारी हो जाएगी। चलो मैं क्या उस टाइम आप रोटी बना लेंगे, तुम तेज करके दिखा दें। इन्नी की गैस आ रही है। मोटा की लैके आया? मोटा चौल लैके आया। चौल दे उत्ते की लैके आया? 2 टिक्कियां लैके आया। मोटे बोटी है चौलां च? नहीं, आलू वाले। कोई नहीं होंदा, आलू वाले खाऊंगे आपां चौल। मोटा जी ना आंदे हे अपनी फैक्ट्री च चावल लैके आए है, नाल 2 टिक्कियां ए खरीद के लैके आया, फ्री दी नहीं है। मोटे लूने मीठे कट्ठे ना कर देना। अच्छा यार, दाने दाने ते लिखे वा खान वाले का नाम। किस्सा मुख्तसर ये कि कह के उन्होंने मंगवाया सीगा गोश्त, लेकिन काम हो गया खराब क्योंकि गैस चली गई, रोटी नहीं बनी। तो आंदे हुए आगे साढ़े नसीबा जी चावल, तो मैं फिर आंदे हुए 2 टिक्कियां लिया नार रायता लिया भाई को, तो अपना निज़ाम रेड़ गया। अजान हो ना पीए, बिस्मिल्ला पढ़िए, रोज़ा खोलीए, रब न याद करिए। मैं यदा इंतजार कर दिया सगा, बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। गला तार हो गया वा, मैनु बहुत रोजा लग्या, कसमे कम थोड़ा वजनी सी, बहुत रोजा लग गया। बाकी चलो अल्हम्दुलिल्लाह। तो आज के व्लॉग को ख़त्म करते हैं इस अच्छी बात के साथ कि मंजिलें हमेशा उन्हीं को मिलती हैं जो मंजिलों की तलाश करते हैं।